مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم. آمن تذكر جيران بذي سلام، آمن تذكر جيران بذي سلام، ما زجت دمعا جرى من مقلة بدمي. मां शुक्रगुज़ार आहियां मदनी चैनल वारनि जो जेको हर गली हर शहर में जेको आहे सो इस्लाम खे फैलाइण लाइ हिकिड़ो ही पंहिंजो कोशिशूं करे रहिया आहिनि। मदनी चैनल तमामु हिकिड़ो बहितरीन चैनल आहे इस्लाम जे हवाले सां। जी त मदनी चैनल जीअं खुलियो आहे त घरनि में ऐं जेको ॿाहिराड़ी में ऐं शहरनि में जेका दीनी तइलीम आहे उहा आम थी आहे। ऐं असांजा जेके दावत इस्लाम जा जेके तमामु वॾा पेशवा आहिनि उन्हनि जूं हर ॻाल्हि ॿुधंदा आहियूं। अमीर जेके आहिनि अमीर अहले सुन्नत उन जो ॿुधंदा आहियूं ऐं उन्हनि ते इंशाअल्लाह अमल भी करण जे लाइ ख़ुशान हूंदा आहियूं।